साईं मुंहिंजा हीअ कहाणी आहे हिकु मुहाणे जी। लूणु ऐं मिर्च मिठा। हीअ कहाणी वॾी मज़ेदार आहे। जे 5 मिंट पंहिंजा सीड़ाए तव्हां ॿुधंदो त तव्हांखे बि मज़ो ईंदो ऐं असांखे बि लुत्फ़ थींदो। हंधु उहो सड़ंदो आहे जिथे बाहि भरे, हिकिड़ा मिट के ॿिया मके, हिकु बादशाह त मुंहिंजो अलाह हुआ, पर ही कूड़ी दुनिया जो बादशाह हुजे। उनजी बादशाह में हिकु ही मुहाणो मल्हाह रहंदो हुयो। पोइ मल्हाह खे हुयूं 4 धीअर। पोइ मल्हाह जी मछी मारे काॾों बि गई, कमकार तां थको आड़ो ईंदो मोटियो। जंहिंमहिल घर पुॼंदो त हिन जूं 4 धीअर, का पाणी भरे हिन खे हथ मुंहुं धोराईंदी, का वरी पाणी भरे पियारींदी हुई, का मानी खणी ईंदी, का ज़ोर ॾींदी हुअसि। 4 पंहिंजे हिसाब सां हिन जी वॾी पीउ जी ख़िदमत कंदियूं हुयूं। पोइ मुहाणे जी ज़ाल मरी वई हुजे, हुनखे पुटु न हुजे, रुॻो 4 धीअर हुजनिसि। हिन हिकिड़े ॾींहुं मुहाणे सोचियो त भणा मुंहिंजूं धीअर मूंसां एॾी मोहबत थियूं कनि बेअंत, मां सभिनि खे पंहिंजे हिसाब सां मिठो घणो आहियां। अॼु वञी पुछां त सभ खां घणे मां घणो मिठो कहिड़ीअ खे आहियां, त इहो मां पुछां कयां त पोइ ॾिसां त कहिड़ीअ खे मिठो घणो आहियां। पोइ हीउ सिधो सो आयो पंहिंजे घर, पंहिंजे हिसाब सां हिन जूं धीअर इन इंतज़ार में हुजनि त अबो कंहिं महिल थो अचे, का पाणी भरियूं अचे, का हथ मुंहुं धोराए, का ज़ोर ॾिए, का मानी खणी अचे। ही 4 पंहिंजे हिसाब सां अचे हिन जी अॻिॾो बीठियूं। ही पंहिंजे हिसाब सां मानी 2-3 गिरह विझी हेॾो खाई थाम, जंहिं महिल हिननि खे मोटाइणी हथ बथ धोई अचे पंहिंजे धीअनि खे चवणु लॻो त ॾियो हाल अहिवाल, मां तव्हां चईन में मिठे में मिठो मां कहिड़ीअ खे आहियां। पोइ 4 पंहिंजे हिसाब सां चवणु लॻी त हिकिड़ी चवणु लॻी त भाउ मूंखे तूं एतिरो मिठो आहे जेतिरी मिठी मिसरी आहे। ॿी चवणु लॻी आहे भाउ तूं मूंखे एतिरो मिठो आहे जेतिरियूं मिठियूं निबातियूं न। वरी 3 चवणु लॻा त भाउ मूंखे तूं एतिरो मिठो आहे जेतिरो मिठो लूणु आहे। वरी 4 चवणु लॻी भाउ तूं मूंखे एतिरो मिठो आहे जेतिरा मिठा मिर्च आहिनि। हिन चयो त भणा हञ, हिकिड़ीअ खे लूणु जेतिरो मिठो, ॿीअ खे मिर्चनि जेतिरो मिठो, ऐं ज़ाहिर में त मिठा ॿई कुन्हनि खे। लूणु बि कोड़ो आहे, मिर्च खां उहे बि सम्झी त कोड़ा ज़हर न। हिन खे सम्झ में ॻाल्हि न आई। हे वियो हलियो कमकार तां मोटी, इन सोच वीचार में हुजे त भणा जेकी मिसरी ऐं जेकी निबातुनि जेॾो मिठो आहियां, उन्हनि धीअरुनि खे रखां। असुल में मुंहिंजो धीअर उहे न जंहिंखे मां एतिरो प्यारो आहियां। बाक़ी लूणु ऐं मिर्च त कोड़ा न, ॿिनि धीअरुनि खे मतिलबु त मां कोड़ो आहियां। इन सोच वीचार में जीअं घर मोटी आयो, अचे धीअरुनि खे चई त बसि मां इहे जेकियूं आहिनि 2 धीअर इहे मुंहिंजे कम जूं न आहिनि। ॿियनि खे मिठो आहियां, इन्हनि खे कोड़ो आहियां न मतिलबु त। हाणे चयो त हाणे हिननि खे काॾे कयां। इन सोच वीचार में चई त बसि हिननि खे कढां थो घर मां, जाॾे वणनि ताॾे वञनि, मुंहिंजे कंहिं कम जूं न आहिनि। छो त मां हिननि खे कोड़ो आहियां न, मां हिननि खे मिठो न आहियां। मां हिननि खां पोइ सुवालु कयो त मिठे जो, पर हिननि मूंखे कोड़ो करे छॾियो। पोइ हीअ आयो सिधो सो पंहिंजे धीअनि खे चई त अमां हलो तव्हां मूंसां गॾिजी, सो मूंखे हिकिड़े पासे जी दावत आहे, सो ओॾे हलंदासीं। सो महिल तयारु थियो। हाणे देरी न थी सही। हाणे धीअनि खे पीउ थो चवंदो त कीअं इनकार कंदियूं साईं। हुननि खे देरी न सही थी, चई भाउ तव्हां ॿियूं न, बाक़ी ही 2 भेनर जेकियूं आहिनि पाण में हलनि। हाणे 2 भेनर जेकियूं हुननि जी हुयूं उहे रहियूं। बाक़ी जेकी लूणु ऐं मिर्च वारी हुई उन्हनि खे सिंगारे ही तयारु कयो। सिधो हकिलंदा होकारींदा वञनि पिया। अॻे जंगल हूंदा, जंगलनि जे विचां माण्हू वेंदा, हलंदा हिन खे सुठी मंज़िल करे अची हिननि खे जंगल में ॾिठे त टाइम बि अमर थियण वारो आहियां। हिन खे धीअनि खे चवईं त तव्हां हिते 5 मिंट बीहो त मां रुॻो पेशाब जो ख़्यालु करे अचां, त वरी अॻिते हलूं था। हाणे उहे छोकिरियूं हुते बीह रहियूं। ही जो हुयो पेशाब जो हिन खे ख़्यालु आयो ई कोन। ही पासो ॾियूं पोयां पेर के। छोकिरियूं बीठियूं 10 मिंट, 5 मिंट, 15 मिंट, अची रड़ियूं करणु लॻियूं त वारो कर बाबा सिजु लथो थो अचे हलूं। हाणे पिणसि हुजे हिननि जो त सॼे जो जवाबु ॾिए न। हिननि वीचारनि ॾाढियूं रड़ियूं कयूं बाबा अचु, पर हिननि जो पीउ जो को बि अतो पतो ई न। हाणे भेनरुनि पंहिंजे हिसाब सां सॾ करे नेठि हकिले होकारे बि हली पियूं, रवानियूं थींदियूं वञनि पियूं। हाणे हिते बि सिज बि सफ़ा उंधेड़ी थियण ते हाणे भेण जेकी चवे पई त हाणे अदी हाणे हिकु कमु कयूं, हाणे त जंगल में आहियूं, जंगल में जानवर था रहनि, असांखे त खाई वेंदा, हाणे छा कयूं। चई अदी इहो हिकिड़ो लहो बीठो आहे, इन ते चढ़ी तूं मथे ॾिस त मन काथे दीद पए, को दूंहों या घर को कुझु नज़र अचे थो न।
हिकिड़ी वञी वण ते चढ़ी लहे ते मथे लहो को सुठो मथे हुयो त हुनजी धी दगड़ी पई हिकिड़ी जॻह ते दूंहों पियो दुखे। हिन जो हिकिड़ी जॻह ते अधी दूंहों पियो दुखे चई हल त पोइ हलूं। हकिलंदे होकारींदियूं वञनि उते वयूं त उहा हुजे हिकिड़ी ॿकरार कुराड़ीअ जो घरु। उहा पाण ॿकरनि सां छुड़ी वई हुजे पाके हिन जे घर में केरु ई कोन हुजे, वार ठही पंजे हुन कुराड़ी जो घरु हिकिड़ो ई हुजे, न हुनखे पुटु हुजे न केरु बि न हुजे, हिकु कुराड़ी पे रहे। हे जो आयूं ॾिठनि बणा घर में केरु ई कोन्हे, उहो वार ठही पिया ॿकरनि जा पेर माण्हू जा पेर हिननि खे नज़र आया। हिन जो को माण्हू आहे हिते राश करे थो। हिननि ॾिठो त बणा अटो ॿाट सभु कुझु पियो आहे। हिननि देरी न कई, उन महिल हिकिड़ी अटो ॻोयो, ॿी भाॼी तयारु कई अथई, हेॾो होॾो मानी कुनी हिननि करे पंहिंजे हिसाब सां खाई ड्रो कयो। राति बि अचे थी, इन महिल मानी बि तयारु थी वई। हूअ कुराड़ी जो मोटी ईंदी, ॿकरियूं वाड़े ॾुई फरण ॿरनि खे प्यारे पोइ मानी कुनी करे पाण खाईंदी हुई। हिकु उन सां ॿिलो हुयो, पोइ उन ॿिले खे बि विझंदी हुई। पोइ साईं हाणे हिननि मानी कुनी तयारु करे खाई छॾी, पाण हुन कुराड़ीअ लाइ बि दगड़ी रखी छॾियनि ॿ, त जेको बि आहे पाण ईंदो खाईंदो। कुराड़ी जो आई त ॾिठे त बणा मुंहिंजे घर में ॿ ज़ाइफ़ूं वेठियूं, छोकिरियूं नौजवान। कुराड़ीअ साईं ॿकरियूं वाड़े हिननि को अचे पुछा कयो त हाल हवाली थियनि त केरु आयो, काॾे वियो, हेॾे भर में तव्हां हिते कीअं आहियो, कीअं मसइलो आहे। कुराड़ी खे सॼो हाल हवाल करे ॿुधाइनि त असांजो बाबो वठी पियो हले, कंहिं बादशाह जी शादी या कंहिं ग़रीब जी बराल शादीअ ते वतियूं बि हले, बाबो हीअं गुस्साए वियो। सो असां हाणे जंगल में चयोसीं काॾे वञो, तुंहिंजो दूंहों ॾिठो अथई, सो आयासीं लड़ी तुंहिंजे तॾे ते। इहा एतिरी ॻाल्हि आहे। हिन जो भली आयो, मूंखे पाण कंहिं माण्हू कोन हुयो, हाणे मां बि पीर सन थी विया, ॿकरियूं चारे चारे बेज़ार थी वञा, मानीअ टुकुर पचायां, ॿकरियूं वाणिया या फर पियारियां, मां परेशान हुयमि अॻई। सो मिड़े पे ज़िंदगी ॾिनमि, भलो थियो जो तव्हां आहियूं। हाणे हिकिड़ी ॿकरियूं मूंखे वाड़ाए, ॿी वरी फर प्याराए, वारो के हिमत करायो। हिननि देरी न कई, की ॿकरी वाड़ायूं की फर प्याराया, हेॾो होॾो कुराड़ी टेम सां जान छॾाए कुराड़ी खे मानी खणी ॾिननि। कुराड़ी मानी खाधी, हेॾो होॾो अचे ही कुराड़ीअ वटि रहणु लॻियूं। हिन कुराड़ीअ वटि जो रहणु लॻियो, हिन जो वक़्तु हिते गुज़रे पियो। हकिलंदे होकांदे कुझु ॾींहं गुज़रिया त कुराड़ी उहा जेकी बीमार थी पई, उहा प्यालो करे वई। हाणे त कुराड़ी प्यालो करे वई त हाणे रहियूं ही ॿ भेनर। हाणे इन सोच वीचार में हुजनि त हाणे कीअं मसइलो थिए। पोइ हिकिड़ी जेकी भेण हुई, पोइ उहा हिकिड़ो बर्थ भरींदी हुई। पोइ ॿीअ खे चयईं तूं हाणे मां बर्थ थी भरियां, हेॾो होॾो घर जो कमु मां संभालियां थी, तूं वञ ॿकरियूं छोड़े। हाणे ॿकरियूं काॾे वेंदियूं, ॿकरियूं त तोखे चाढ़णियूं पवंदियूं न। पर हाणे ॿई भेनर में पाण में प्रीत वॾी हुयनि, पाण खे भेनरियूं हिक ॿिए सां वचन कयूं। अॼु हाणे तूं बि अकेली पंहिंजे मुंहं सां, मां बि पंहिंजे अकेली मुंहं सां। हाणे जेकॾहिं तुंहिंजे हथ मां लठ किरे त मतिलबु त मोॾे खेरु न आहे, जे मुंहिंजे हथ मां जे सुई किरी त मां सम्झंदमि त तोॾे खेरु न आहे। चई सही आहे, सही आहे। हीअ पंहिंजे हिसाब सां इहे कोल करे हीअ ॿकरियूं छोड़ियूं हली वई। हूअ अॼु पंहिंजे हिसाब सां बर्थ भरे पई वेठी। कुदरत मुंहिंजे अलाह जी उन बादशाहीअ जो बादशाह बि शिकार जे ख़्याल सां उन जंगल में निकितल हुजे। पोइ वज़ीर पाण वतन पिया शिकार कंदा, तितरनि जो शिकार हुजे। पोइ बादशाह पंहिंजे हिसाब सां राधो जेको खणंदो हुयो उहो कोन खईं, को उन जो भतु हुयो, पोइ वियो हलियो कोन हुयुसि। बादशाह खे ॿ टे तितर मारिया, पर हिन खे सम्झ में ॻाल्हि कोन्हे त रांधो कोन्हे को, हाणे रंधियूं कीअं। वज़ीर पाण ॿई अचनि पिया, हकिलंदा होकंदा आया, ॾिठनि त बणा ही घरड़ो आहे, को दूंहों पियो दुखे। सॾु कयूं घर वारा त हीअ हिकिड़ी छोकिरी वेठी हुजे। हिन सॾु ॾिनो त घर में केरु कोन्हे, मां हिकिड़ी वेठी आहियां, रन ज़ाइफ़ां। बादशाह जो त असां हीअं शिकार मारियो आहे, असांखे को रंधण लाइ रांधो कोन्हे को, जे तूं रंधेंदीअं त वॾी महिरबानी थींदी। सो असां इन कम लाइ सॾु कयूं था पिया। हिन जो मुंहिंजे घर में ॿियो मर्द माण्हू कोन्हे, सो तव्हां अचो त भला पोइ रंधियूं था, खाऊं था, पियूं था, भला पोइ जेको तितर आहे छा बि आहे उहो पंहिंजे हिसाब सां आहे। बादशाह आयो, ॾिठईं त भणा छोरी जो ॾिठईं त बादशाह जा ताक निकिरी विया। नौजवान नई मुद सां सुहिणी बि बाक़ाइदे हुई, ग़रीबी ग़रीब पर शइ चङी हुई। बादशाह ते देरी न कई, हिन खे पंहिंजे हिसाब सां वज़ीर खां सीर ॼाराए, उहे छिलराए, हिन खे गोश्त आणे ॾिननि। हिन देरी न कई साईं, अहिड़ी हिन शीख पचाई साईं त माहिर हुई, जेकी मुहाण जी मतिलबु धीउ हुई, मच्छी बच्छी रंधण जी माहिर, सभु शइ जी हुनखे ख़बर हुई त हीअ शइ अहिड़े हिसाब सां रजंदी पचंदी आहे। हुन हिननि खे अहिड़ी शीख पचाए ॾिनी, बादशाह गिरह जो विधो त बादशाह चांगरियूं बि खाधियूं पियो वञे, चटण चालू थियो, प्लेट बि चटियूं पियो वञे। बणा अहिड़ो सवादु कॾहिं कीअं बि न करायो आहे। बादशाह हैरत में हुजे।
बादशाह चयो छोकिरीअ खे त तूं मूंसां शादी कर, बसि तूं अहिड़ो मतिलबु ताम तयारु कयो आहे, हेॾी सेफ्टी सुहिणी ॾेखार जंहिंजी बाक़ाइदे सो मूंसां तूं शादी कर। मां हिन इलाइक़े जो बादशाह आहियां, सो मुंहिंजी शादी कोन्हनि थियल, मां छोकिराट आहियां, मतिलबु त बादशाह जो पुटु जो उहो, त मुंहिंजी शादी कोन्हे थियल, तूं मूंसां शादी कर। सही हाणे हिन छोकिरीअ चयो त हाणे मुंहिंजो को वस न आहे, मुंहिंजी भेण वई आहे ॿकरियूं छोड़े, सो हाणे उहा अचे त पोइ मां तव्हांखे हार नाजी वणंदी ॾिना। पर बादशाह चयो त मूंखे लेट थी थिए, सो मुंहिंजा हमरा महिमान वग़ैरह अचणा आहिनि, तूं हल मूंसां, बसि हल, पंहिंजे तुंहिंजी भेण तोखे पाणे ॻोल्हे रहंदी, बसि तूं हल मूंसां। बादशाह ऐं वज़ीर हिन ते ज़ोर रखियो, हिन खे वतियूं बादशाह ऐं वज़ीर वेंदा रहिया, ऐं कुदरत मुंहिंजी अलाह जी हुनजी भेण मां बि हथ मां लठ छॾाए वई। लठ जो छॾाए वई त उन महिल हिन खे दिलि सां धकु लॻो त या ख़ुदा मुंहिंजी भेण ॾे खेरु कजांइ। हीअ ते तकड़ियूं तकड़ियूं सिजु न लथो, अॻे ॿकरियूं तड़े जो अचे त ॾिसी न बणा कारीअर आहे कख, मुंहिंजी भेण आहे कोन। हिन जल्दीअ में देरि न कईसीं, उन महिल हिन ॿकरियुनि खे वाड़े फरनि खे खीरु पियारे हेॾो होॾो, हिन राति खीर सां ॾाढी ॾुखी गुज़ारी, भेण न हुई वीचारी। सुबुह ते हिन ॿकरियुनि जी पचर फिटी कई, चई ॿकरियूं वञी धूड़ पाइनि, मां पंहिंजी भेण ॻोल्हियां त मुंहिंजी भेण वई काॾे। ॿकरियूं डंगर लाहे फिटी कई, बाबा ॿकरियूं जाॾे वञनि ताॾे वञनि। हीअ वञी पंहिंजे हिसाब सां निकिरी पई, हकिलींदी होकारंदी वञे पई। खोड़ हिनखे मंज़र थी वई, हिन जंगल में जाचा सॾींदी हेॾे होॾे, पंहिंजे हिसाब सां हिनखे शीशो पाणी जो मानी पचाइण लाइ ॿधई, पंहिंजे हिसाब सां हिन समर खयों, भेण जी तलाश में निकिरी पई। बादशाह आयो सिधो घर वठी अचे, हिन सां शादी कई। कुझु 5 ॾींहं गुज़रिया, वरी बादशाह वरी शिकार ते निकिरी पियो। वरी बादशाह शिकार कंदे कंदे वरी हिनारी भेण जेकी हुई सो उहा लही ते मथे चढ़ी वते पई भेण ॻोल्हींदी। बादशाह बि पंहिंजो शिकार करे उन ई वण हेठां आयो, साॻियो ई बादशाह जो पुटु, साॻियो ई जेको हिन जी भेण खणी वियो। उन जो ॾिठो त बणा वण ते माण्हू वेठो आहे। हिन चयो त जिन आहे भूत आहे, कहिड़ी शइ आहे? हिन चयो न जिन आहियां न भूत आहियां, मां इंसान आहियां। चई लही आहे हेठि। हीअ असीं लही आई अचे, बादशाह हिन खां पुछा कई त ॾे हाल वाल। चई त मां हीअं मुहाण जी परल मुहाण जी धीउ न आहियां, पर ॿी हिकिड़ी बकरार जी धीउ आहियां, जो हिन तरीक़ो पंहिंजो मटियो। हिन खे सही हवाल न ॾिनई त हीअं ॿकरियूं हुयूं मुंहिंजूं, हीअं छा चारियां पई ॿकरियूं विञाइजियूं हुयूं, उहे मां ॾिसां पई। बादशाह चयो त तूं सुहिणी नौजवान थी ॾेखारिजे, सो तूं मूंसां गॾु हल। हाणे बादशाह सां इनकार कीअं करे, बादशाह हिन खे वठी पंहिंजे हिसाब सां घर जो आयो त हूअ भेनरियूं पाण सां मिली, तूं अॼु हिते कीअं चई मां हिन बादशाह सां शादी कई आहे, तूं हिते कीअं चई मां बि मूंखे बि बादशाह ई वठी आयो आहे। ॿई ते भाकुरे पजी वियूं। बादशाह आयो त ॾिठनि त ॿई बणा रलमल लॻी पियूं, मतिलबु ड्राड़ पई थी पई, केचरी पई थी लॻी, खिलंदी पियूं। बादशाह चयो त हिन इबरत ऐं बादशाह चयो बणा हीअ हाणे पुॻी न आहे, वरी मुंहिंजी ज़ाल मतिलबु त एतिरी दोस्तियाणी थी वई, तकड़ि में खिलण पयूं थियूं पाण में। अचे बादशाह वाइड़ो थी वियो, बादशाह खे अचे पुछा कयो त ॾे हाल पाण में एतिरियूं तव्हां संगत थी वई तव्हांजी ॿई। चई तो बादशाह ख़बर न आहे, असां ॿई भेनर आहियूं, सो हीअ ॿकर सां निकितल आई, मां हीअं हुयमि, सो असां ॿई भेनर आहियूं। पोइ बादशाह वारे ॿिन्हिनि भेनर सां शादी कई। सो बादशाह जी ले थी वईसीं। बादशाह पंहिंजे हिसाब सां शादी करे ॿिन्हिनि भेनर सां वेही रहियो। हीअ बादशाही में अयाशुक वधनि पियूं, खाईंदियूं पीअंदियूं, मर्दीअ जी मालिक थी वियूं, इहो बादशाह दादियूं थी वियूं। हीअ ॿई कुदरत मुंहिंजे अलाह जी, उहो मुहाणो बि मला मच्छी मारींदो हिकु ॾियार हिनखे मच्छी लॻी सफ़ा VIP माल सुठो लॻो त हिन सोचियो बणा काॾे वञा। चई हाणे बादशाह जी बादशाही मतिलबु भर में आहे, वञा थो हीअ मच्छी बादशाह ॾे खणी। सो बादशाह ॾे खणी वेंदो, बादशाह खे ॾींदो, बादशाह इनाम मूंखे ॾींदो, सो 2 टे ॾींहं पेट गुज़ार थी पवंदो। हीअ सिधो तो हकिलंदो होकार उन बादशाह वटि आयो जिथे हिन जूं धीअर हुजनि पाणियल। बादशाह खे अची मच्छी ॾिने। बादशाह सलामत, हीअ तुंहिंजे लाइ मच्छी आंदी अथमि, बाक़ाइदे 1 नंबर सिंगारी मच्छी आहे, बाक़ाइदे बहितरीनु मच्छी लॻी। मूं चयो हाणे ग़रीब गुरबे को वठण को वॾी आहे, मां चयो हीअ बादशाह जे खाइण जहिड़ी मच्छी आहे, तोॾे खणी आयमि। बादशाह सलामत, ॿियो सभु खेर लॻो पियो आहे। बादशाह सां हिनखे ॾाढो पंहिंजे हिसाब सां पाणी बाणी पियारियो, अदब सां विहारे। हिन चयो हाणे सिजु लही वियो आहे, तूं राति हिते रहो, मानी सानी खाईंदे। चई मानी सानी ॾाढी खाईंदो, मूंखे बुख लॻी आहे, वारो कर अगरि मानी त खाराए। बादशाह सिधो सो आयो पंहिंजी ज़ालुनि खे अचे, चई त फलाणो
मला आयो आहे सो चवे तो त मां मानी सानी खाईंदुमि। हीअ मच्छी अथव वारो कयो हिनमहिल तयारु कयो त उनखे बुख बि लॻी आहे, असांखे बुख लॻी आहे त खाऊं। छोकिरनि जो नालो ॿुधो त छोकिरनि खे दिलि सां ॻाल्हि लॻी त बाबो आयो त असांजो, पर इहा बादशाह खे हिननि ॻाल्हि कोन कई, पाण में इहो खुस फुस कयनि। भेण खे चयो दादी मुंहिंजो असांजो जेको पीउ आहे सो असांखे कहिड़े हिसाब सां छॾियो तोखे ख़बर न आहे? चई न। चई असां जेको लफ़्ज़ ॾिनासीं असांखे लूणु ऐं मिर्च जहिड़ो मिठो आहे, सो इन लफ़्ज़ जे करे असांखे पीउ पंहिंजो फिटी करे आयो ॿुधाई। हाणे बाबे खे असां इहो सम्झाईंदो त लूणु ऐं मिर्च केॾो अहम न। चई उहो कीअं थी? चई तूं भाॼीअ में न लूणु विझजांइ न मिर्च, न मानीअ में मां लूणु न विझंदसि। इहा खणायूं था पाण हिन अबे खे ख़बर पइजी वेंदी। हाणे छोकिरनि पंहिंजे हिसाब सां मानी कुनी तयारु करे बादशाह खे ढके खणाई। बादशाह सिधो सो वियो वञी उनखे मुहाणे खे मलाह करे उन मुहाणे खे अची मानी जो ॾिनई त मुहाणे पंहिंजे हिसाब सां खोले गिरह जो विधो त न लूणु न मिर्च। हिनखे बुख लॻी, हिन बुख में 2-3 गिरह था खाधा, पर हाणे जेको गाह जो गाह त मानी काॾो वणे था। तव्हां संगत सची ॻाल्हि कजो, जे लूणु मिर्च भाॼीअ में या मानीअ में न हुजे त तव्हांखे हलंदी? गारंटी आहे यार, मूंखां त कोन हलंदी। लूणु मिर्च खां सवाइ काशे नथी हलंदी, कहिड़ी शइ बि चहिरी शइ खां सवाइ मज़ो ई न आहे। भले हुन को अछो भतु ई हुजे, मिठाई भली विझी बि खाए, पर लूणु उन में न पियल हूंदो त उहो ई मज़ो न ॾींदो। हिनखे छा 3 गिरह बि न हुन को हयईं त बादशाह ॾिठो त भणा मुहाणे मानी न खाधी। बादशाह खे चयोसि त ॾे हाल अहिवाल भला, तूं हिन मानी न खाधी, छा मसइलो हुजे? त बुख बि चईंदो वॾी लॻी आहे। हाणे बादशाह खे कीअं चवे त तुंहिंजी मानीअ में लूणु मिर्च कोन्हे को? हुनजो बादशाह बसि तलब हुई 2-3 गिरह विधमि, जेका विझणा मां विधमि पंहिंजे हिसाब सां। बादशाह खे वहम थी पियो। बादशाह सिधो सो आयो पंहिंजे हिसाब सां मानीअ मां गिरह भञी भाॼीअ में जो बादशाह खाधो त बादशाह जो ॾिठो न लूणु न मिर्च। बादशाह देरी न कई, उन महिल वञी तरार कढी सिधो सो माइन जे मथां आयो पंहिंजो ॾे हाल अहिवाल, मुंहिंजो को महिमान अचे थो, तव्हां न लूणु थी विझो न मिर्च थी विझो, तव्हां एतिरी मुड़ुसमण थियूं आहियो, मरण लाइ तयारु थी वञो। हाणे बादशाह खे चवणु लॻियूं तूं भली असांखे मार, पर पहिरियों असांजी तूं ॻाल्हि ॿुध। चई ॿुधायो? चई इहो मलाह जेको आयो इहो असांजो पीउ आहे। सो असां इन खे 4 धीअर हुयूंसीं, 4 पाण में भेनर हुयूंसीं। पोइ हिकु ॾियारे बाबा साईं असांखां पुछा कयो त सभिनि खां मिठो मां कहिड़े खे आहियां? सो ॿियुनि चयोसि त निबातुनि जहिड़ो मिठो आहे। कीअं चयुसि त हुन मिस्रीअ जहिड़ो मिठो आहे। असां ॿिन्हिनि चयोसीं त लूण जहिड़ो तूं मिठो आहे। हिन चयो त मां मिर्चनि जहिड़ो मिठो आहे। असां मिर्चनि ऐं लूण जे करे असांखे कढी छॾियईं घर मां। पोइ इहे वरितईं ॿियो थिगा धाबा खाईंदियूं जंगल में अची, तूं असांजी मालिकी कई। हाणे इन ई असां पंहिंजे पीउ खे सम्झायूं त लूण ऐं मिर्च खां सवाइ मानी खाई ॾेखारे त सलाम कयूंसि। बादशाह उन महिल तरार फिटी कई। बादशाह खे दिमाग़ में ॻाल्हि वेही वई त वाक़ई बि हिननि जो ॾोह को बि न आहे, त लूणु ऐं मिर्च खां सवाइ हिनखे मानी न वणी। सिधो सो बादशाह उन मुहाणे ॾे आयो। मुहाणे खे चई त भाउ हाणे तूं में हिकिड़ो कमु आहे। चई कहिड़ो? चई तोखे मुंहिंजे घर हलणो पवंदो, पोइ ॿुधाईंदोमांइ। कुराड़े चयो त मां भणा हिकिड़ो मुहाणो मलाह माण्हू, मां बादशाह जे घर कीअं हलंदुमि? चई बादशाह जो त मुंहिंजी हवेलीअ में तोखे हलणो पवंदो, कहिड़ी बि हालत में। कुराड़ो सियाण ॾके पियो सॼो, अलाए कहिड़ी ग़लती कई आहे। बादशाह घर ॾे वठी अलाए छा कंदो, अलाए छा मसइलो आहे। हाणे मुहाणे को साई पेट में छॾाए वियो। सिधो सो हकले होकारे वञी वठी जो वियुसि, वञी पंहिंजी धीअण सां मिलाईंसि। चई हीअ सुञाणे थो? हुन ॾिठो अखियूं खोले मथे, हूअं नेण खणे कोन पियो, मथे खणी ॾिठईं त बणाई त मुआरियूं धीअर न। चई ही उहे धीअर जेके तूं लूणु ऐं मिर्च जे करे फिटी करे रही आहीं जंगल में, हिनमहिल हे मुंहिंजूं 2 ज़ालूं न। हिनमहिल जेकी तूं मानी भाॼी खाधी ॾिठी त पाण हिन में लूणु मिर्च कोन हुयो। तूं 4 गिरह बि पूरा सारा न खाई सघे त हाणे तूं ॾे हाल अहिवाल त लूणु मिर्च खां सवाइ तोखे मिठी कहिड़ी शइ लॻी? कुराड़े से हेठि कंद कयो, ॻाल्हि बि मारिजे पियो। कुराड़े चयो त मुंहिंजी ग़लती आहे, वॾो मां पेशेमान आहियां। सो मूंखे ग़लतीअ जी माफ़ी ॾिनी। भणा लूणु मिर्च जहिड़ी काश बि मिठी न आहे। सो मूंखे इन ॻाल्हि पंहिंजे ते शर्मिंदो आहियां, सो मूंखे माफ़ी ॾियो।
पंहिंजे धीअनि खां माफ़ी वरितई। धीअनि चयो त को मसइलो न आहे अबा असां तोखे इन करे लूणु मिर्च न विझी सघियोसीं तूं सां खाई कंदो जो लूणु मिर्च कोड़ा आहिनि त उहे कोड़ा पी खे कीअं विझी ॾिनो असां। सो ॾाढो शर्मिंदो थियोसीं दा। लूणु मिर्च खां सवाइ ॿी का शइ बि मिठी न आहे दा। मिठाण त इहो मतिलबु त ॿ टे अखियुनि जो ड्रो आहे। भले केॾो बि मखण मां खणी तोखे मिठाण घराए ॾींदुमि छा खाईंदे तूं। ऐं जे चेरी शइ तोखे ॾींदुमि त प्लेट ई उॾाईंदे घोट बिरयानी वग़ैरह ॾींदोमांइ त। सो बा चेरी शइ लूणु मिर्च खां सवाइ बि कुझु न आहे दा। इहा कहाणी ईअं आहे। सो जे दोस्तनि खे पसंदि आई हुजे त सब्सक्राइबर चैनल खे कनि मुंहिंजे के सिंध सलामत ॻाल्हियुनि जेके। ऐं फेसबुक पेज ते आयो त ज़रूरु फॉलो कजो। सो हिन फेसबुक पेज में बायो में यूट्यूब जी लिंक अथव। महिरबानी करे यार यूट्यूब जी सपोर्ट कयो। मुंहिंजी पहली ॿाहूं थो ॿधावां सही छो त मूंखे सब्सक्राइबर जी 500 सब्सक्राइबर जी सख़्तु ज़रूरत आहे। मुंहिंजो मोनीटाइज़ पोइ थी वेंदो। महिरबानी थी तव्हांजी। अस्सलाम वालेकुम। या अली मदद दुआउनि में यादि रखिजो। कुर्बान अली अब्बासीअ खे वरी वधीक मिलंदासीं नेक्स्ट वीडियो में।